अखिलांडकोटि ब्रह्मांड नायक सपरिवार श्री सीता लक्ष्मण भरत शत्रुघ्न हनुमत समेत श्री रामचंद्र स्वामी पराक पंचांग प्रिय पंचांग सेवाम अवधारय विष्णुस्तथा वारः नक्षत्रं विष्णुरेव च योगश्च करणं चैव सर्वं विष्णुमयं जगत्। ॐ स्वामिनः स्वस्ति मंत्रार्थाः सत्याः सफलाः सन्ति भवन्तो महान्तो अनुगृह्णन्तो अनेन पूजा विधानेन भगवान् सर्वात्मकः सपरिवार श्री सीता लक्ष्मण भरत शत्रुघ्न हनुमत समेत श्री रामचंद्र स्वामिन् सुप्रीत सुप्रसन्नो वरदो भूत्वा अत्र आगतानाम् अनागतानां सर्वेषाम् आस्तिक भक्त महाजनानां सह कुटुंबानां क्षेमस्थैर्य धैर्य वीर्य विजय आयुरारोग्य ऐश्वर्याणाम् अभिवृद्धिप्रदो भूयादिति भवन्तो महान्तो गृह्णन्तो धर्मार्थ काम मोक्ष चतुर्विध फल पुरुषार्थ सिद्धिप्रदो भूयादिति भवन्तो महान्तो गृह्णन्तो सर्वदा सर्वकार्येषु विजय प्राप्तिः भूयादिति भवन्तो महान्तो गृह्णन्तो उत्तरे कर्मणि अविघ्नमस्त्विति भवन्तो महान्तो गृह्णन्तो सर्वे जनाः सुखिनो भवन्तो समस्त सन्मङ्गलानि सन्तो उत्तरोत्तराभिवृद्धिरस्तु देशोऽयं निरुपद्रवोऽस्तु। ॐ स्वस्ति प्रजाभ्यः परिपालयन्तां न्यायेन मार्गेण महीं महिषाः गोब्राह्मणेभ्यः शुभमस्तु नित्यं लोकाः समस्ताः सुखिनो भवन्तु काले वर्षतु पर्जन्यः पृथिवी सस्यशालिनी देशोऽयं क्षोभरहितो ब्राह्मणाः सन्तु निर्भयाः अपुत्राः पुत्रिणः सन्तु पुत्रिणः सन्तु पौत्रिणः